हमार तनी गाड़ी डेंजर हुई आहो सखी तो सारा के मरद में सवार आहो सखी तो सारा के मरद में सवार अगर लड़की चिन्हे के होखे नौजवान के तो कहे कि हम तारा से प्रेम करिला मुना भैया पहले के लड़की देखो कितना खिलाड़ी रहली सब हमारा विभाग के दुनिया तो हमार बेटी बहन लगी मेहरारू एक बहन के बनी बाकी दुनिया हमार बेटी बहन है दोस्त बाकी ऐसा लड़की पहले कैसे करो सब कि देखो ही में छोट गु अरे पक्का रहे सीख के दसाई में सिद्ध कर ले पंकज भैया कि देखो ही में छोट गुनवा पक्का बिया सीख के आज से 5 साल पहले ये मनीषा नोट पे मोबाइल नंबर देले रहे लिख के नोट पे मोबाइल नंबर देले रहे लिख के तनी नचा दो कटिंग से अरे नोट पे मोबाइल नंबर देले रहे लिख के नोट पे मोबाइल देले रहे नंबर मिलल त का भई किलो सर फसर बतियावे लागो दिलवा हमर धड़कावे लागो ओही दिन से बिगड़ल बा अरे यार हमर होलिया रे लाइन मारला भैया के छोट की सलिया रे लाइन मारला भैया के छोट की सलिया रे लाइन मारला भैया के छोट की सलिया रे लाइन मारला भैया के छोट की और तनी हमारो ना बजा दी कि जहिया से देखले बानी अरे मारो के अंदर जहिया से देखले बानी मारो के अंदर दिलवा दीवाना भइले जखमी जितेंद्र लाल टमाटर रसगोलिया रहे हिरनी के जैसन चलिया रहे लाल टमाटर रसगोलिया रहे हिरनी के जैसन जाई का लइका जाने चुमली हुए